ଘୋଡ଼ା ଚକୁଡ଼ି ପାଣି ନିଗୁଡ଼ୁଥିବ ଫୁଟିକି ପାଣି ନିଗୁଡ଼ୁଥିବ ଟକ୍ ଟକ୍ ପଡ଼ୁଥିବ ପୁଣି ଛାଡ଼ିବ ତ ଶିବ ଗାଧଉଛନ୍ତି ଆଉଥରେ ପାଣି ଦେଲି ଆଉ ପାଣି କହିଛ କତରି କାଟିକି ପକା ସବୁ ଲୁଣିଆ ହେଇଯିବ ଲୁଣିଆ ନା ଏଇଠୁ ଓପନ ଉଠିକି ଆଉ ପକା ଏତିକି थोड़ी पानी नहीं ये कौन ला को बा बोल मुड़ी की पागो ହାତରେ ପକେଇଲ ଟେକି ପକଉନା ये देखा देखा पाछला रे टाका टाका जगह जगह कहीं ଟେକି ପକଉନା ତମେ ହାତେ ଟେକି ପକା ତ ଉପରୁ ଆଉ ଟିକେ ଟେକି लुण चाखिल थोड़ा टे दिगरे ये तो पियाजी न पकड़ी करूछु बाटुली गड़ा बाटुली भाइना बाटुली गड़ियो सी हल्दी ये दो सी गंजी दो मुन्ना को जा जा मु रोषे करी मु कर हमसे पकोड़ा टे गुले नहीं धान हमसे बॉडी पकोंगा दे बढ़िया लगे काली हो कूदनो सैंडल काजू आइतला जो फुल कौन खाना कौन से ना अट्टा देखो सीता कौन से ये मारी तुम टकी पका दो क्या बता वही जा अट्टा रा अट्टा ना अट्टा सेई तेल ने छुक दिला बनी देखो आई से बड़ा बोतल पूरी दे दो निशाई दे मम्मा के उठो देखि लांगा बड़ी पियाज बगी करूं फिर सी हम तो ए हाथ से टिके उठे दो धरी पकेला से हाथी निकरे ना धोकड़ी धोकड़ी पकड़ी खाओ गांड मारा राजा भोसड़ी वाले किला नहीं दबो इसी गुठी दिले कोन जगह आइगला नाटा और ये बोली दे दूं ए मागे कौन पाया ये पकोड़ी बड़े आलू चोप बड़े वासना ला रो जो ये कोन से पर बोली दे दूं और ये गोटा गोटे काठ को चली हाथ का काट से तो भागो वो कोड़ी ना सेंध काटी दो छाड़ दिया पकोड़ी पकोड़ी मागे केते गोटे भाजी कहते मागे मुझे भाजी भाभी आई देखला सी मागे पियाज सरसुर जो आलू सरसुर काटिक छाड़ी नहीं हां से कट्टा आइतला होइस आउ अभी टाणा हो हां आउ जो पड़ी बोली गोटा गुंड देलु परिष्कार तळ आडू ए सी हबनी निशाई दे ना ना निश्चय टेकने जोड़ी छेड़ी पूरा टिक्कीटा जे तो बाली पड़ जो पूरा टिक्कीटा जे तळ आडे गुंड होइतो जो हंगा हबो हां तक रख हां नहीं नहीं हगी बगी मु एंड सेड को डॉक्टर को जो पूरा खाई अरे ठंडा ले आड़े हो सुबो मरबिंदी मरबिंदी मगे पिसाव ना दो ए नोका लाउजी ए मगबिंदी पिसाव ना दो भांगो बड़ी आरे खबर पड़ जल्दी ओपन बाजी
ମୋଟା ବେଶୀ ମିଳିଗଲାଣି ଏ ଭଲ ଅଛି ଆ ଛୋଟ ଖାନା ଛୋଟ ଖାନା ମଙ୍ଗା ଲାଗୁଛି ଏଇ ବା ଡବଲ ପଡ଼ିବ ତାକୁ ଇଏ କର ନା ତାକୁ ଛିଡ଼ା ନା ତାକୁ ହୁଁ ତାକୁ ଇଏ କରିଦେଲୁ କି ଟିକେ ଟିକେ ପକଉନୁ ପାଟିରେ ପୁରା ପିଠା କହୁଛ ନା ପିଠା ଡବଲ ପଡ଼ିବ ଯେ ମୁଁ ତାକୁ କରିଛି ବଡ଼ ବଡ଼ ପକେଇଛି ଲୋଟା ତାକୁ ନା ଆମେ ପକୋଡ଼ି କରିଦେଲୁ ପୁରା ଫେଣ୍ଟିଦେଲୁ ପୁରା ହଁ ହେଇଯାଇଛି ମୁଣ୍ଡ ହେଇଯାଇଛି ନାଇଁ ସେ ଠିକ ଅଛି ନାଇଁ ସେ ଠିକ ଅଛି ସିଏ ବଡ ବଡ ପକେଇଦେଲୁ ପାଣି ପଡ଼ିବ ପିଠା ଏମିତି କରିଥିଲି ନା ହଁ ଠିକ ଅଛି ପିଠା ଭଳିଆ ନା ଗୋଟା ପିଠା ଭଳିଆ ଅଛି ଦେଖିଲ ଆଜ୍ଞା ମୁଁ ଝାଡ଼ା ଯାଇନି ମତେ ଜୋରିଆ ନିଶ ହବ ସବୁ ମିଠେଇ ଦେ ଏଇ ପୁରା ପକୋଡ଼ି ଦେଇଦେଲି ପୁରା ପାଣ୍ଡା ଆମେ ଯୋଉଟା ସବୁ ପ୍ଲସ୍ ଥ୍ରୀ କରିଥିଲେ ଆଉ ନା ପାଟି ଚଲଉ ନା କେତେ ହବ ଆଉ ଆଇ ପଛରେ ଘରେ ଯାଇ ଭଲ ଲାଗିବ କଦଳୀ ଜମିର ଆଜି ଉଗାଳିବ ମତେ ଘରୁ ଆସିକି ସବୁ ଆସିକି ମାଟିକି ଦଉଛି ଆଉ ଇଏ କଣ ପଡ଼ିବ ସେମାନେ ବି ଖାଇବି ନା ଭାଇ ଆଇଛି କରିବ ଆମେ ଖାଇଦବା 6 ଜଣ ମିଳିଲେ ଜଣେ ଉଠିଲେ ଢୁକୁଡ଼ି ଖାଇବ କହୁଥିଲା ବା ତୁମ କାମ ଫୋନ କର ଆଇଥିଲା ଏଇ ବନ୍ଦ ଦୁଆର ବନ୍ଦ ଦୌଡ଼ିକି ପଡ଼ିଲା ଭଣ ଦେବି ଦେବି ହେଇଗଲା ତମର ଦିଅ ସମସ୍ତେ ଖାଆନ୍ତୁ ବହୁତ ଦିଅ ପକୋଡ଼ି ବା ପକୋଡ଼ି ସମସ୍ତେ